एगो लइका हउए कम में ओकरा एज बाटे पढ़ले में तेज बाटे। एगो लइका हउए कम में ओकरा एज बाटे पढ़ले में तेज बाटे। केहुए से करे नहीं झगड़ा लड़ाई रोजी स्कूलिया में करेला पढ़ाई। केहुए से करे ना झगड़ा लड़ाई रोजी स्कूलिया में करेला पढ़ाई। कापी किताब धइले खातिर किनले बेग बाटे पढ़ले में तेज बाटे। एगो लइका हउए कम में ओकरा एज बाटे पढ़ले में तेज बाटे। नियर स्कूल बाटे नहीं दूरी लइकन के पढ़ावल लिखावल बाटे जरूरी। नियर स्कूल बाटे नहीं दूरी लइकन के पढ़ावल लिखावल बाटे जरूरी। समाज में बोले खातिर बढ़िया नॉलेज बाटे पढ़ले में तेज बाटे। एगो लइका हउए कम में ओकरा एज बाटे पढ़ले में तेज बाटे। पढ़ी लिखी लइका जब होई ज्ञान हो रुपया कमाई जब होई सयान हो। पढ़ी लिखी लइका जब होई ज्ञान हो रुपया कमाई जब होई सयान हो। कापी किताब कलम किनले ई सकेज बाटे पढ़ले में तेज बाटे। एगो लइका हउए कम में ओकरा एज बाटे पढ़ले में तेज बाटे।